संजय सम्राट। फोन के करियो माई तोहर विदाई गे, फोन के करियो माई तोहर विदाई गे। 9 दिन रखल माई अपन अचारा ओढ़ाई गे, 9 दिन रखल माई अपन अचारा ओढ़ाई गे। फोन के करियो माई तोहर विदाई गे। म्यूजिक बाय संजय सम्राट। सोची सोची गिरैलो रावा जैबी अचारा के छोराई कोरावा। सोची सोची गिरैलो रावा जैबी अचारा के छोराई कोरावा। 9 दिन रखल माई अपन अचारा ओढ़ाई गे, 9 दिन रखल माई अपन अचारा ओढ़ाई गे। फोन के करियो माई तोहर विदाई गे। हमारी दूर है